हरिओम, जय महादेव जी री। आप सब भाई सैणों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। आप इण चैनल माथे आज सुण रिया हो, एक चंद्रकला नाम री वेश्या ही, जकी एक संदू नाम रे बालक ने फांसी हूँ बचा लियो और वा एक बहन एक भाई ने किण तरह हूँ बचायो, उण बात रो आज भाग नंबर 2, चार सवाल और चार सवाल रो जवाब किण विध दियो है, तो आज आप बा बात सुणो। तो बात पन्नालाल उठूं हुरू वे दोबारा। हवे। के उण संदू ने फांसी रे माथे चढ़ावणो तय हो गयो। हवे। एन संदू री जकी अंतिम इच्छा ही। हवे। बा अंतिम इच्छा ही कि भाई उण चंद्रकला ने जान हमासार पुगा दो कि थारे भाई ने फांसी दे। हवे। बाकी उण संदू री कोई अंतिम इच्छा नहीं। हाँ। उण संदू री अंतिम इच्छा ने लेन सिपाही चंद्रकला रे कने गया और चंद्रकला ने ठा पड़ियो जने होश उड़ गया एकदम। हवे। मन में विचार कियो, रे म्हारे भाई ने फांसी। हाँ। और वा भी किण कारण? अरे। नो कोई कारण तो होई। हाँ। एकदम उठूं सिपाही तो उठे ऊभा ही जान चंद्रकला रोती कुरलावती रवाने हुई। हाँ भाई। और जोर जोर हूँ हाका करती आई। हाँ, हाँ। जिण समय मो रावळे रे धकर हूँ बा निकलण ढूकी नी। हाँ, हाँ। राजा देखियो बारे हाको कुण करे? हाँ। आवाज किणी है? हाँ, हाँ। राजा उण रावळे हूँ बारे आया। हवे। बारे आ देखे राजा रे नगरी री। हाँ। चंद्रकला। हवे। और राजा कह्यो, रे भाई, तू हाका क्यों करे, कांई है? हवे। कह्यो, राजा, हाका तो कांई नी करूं। हाँ। किणी भाई ने फांसी देता वे। हवे। बेवजे, बेतुमार, तो उण वास्ते मैं सवाल उठाऊं कि नहीं उठाऊं? हवे। राजा कहे, बेतुमार बेवजे कीकर? हवे। थारो भाई कुण है? अरे। के म्हारो भाई तो वो संदू म्हारो भाई है। हवे। और उण संदू ने थे फांसी दो, कांई कारण? हवे। फांसी क्यों दो? आहा। नो कोई कारण होई? हवे। जब राजा कह्यो, संदू ने म्हारी लड़की परणावड़ी है। हवे। वो म्हारो घणो ही पावणो है। आहा। म्हारो जमाई है। हवे। लेकिन वो एक कसाई री तरह बुरा काम करे। हवे। कीकर कहूँ, वो रोज मिनख रा माथा काटे। आहा। अरे राजा, वो रोज मिनख रा माथा काटे, एन थे उणे फांसी रो आदेश दे दियो। हवे। थे इण बात रो प्रत्यक्ष कियो? हवे। वो माथा काटे किणा? हाँ, हाँ। वो किणा माथा काटे, कई जगह माथा काटे, जकां रा माथा वो काटे। हाँ। वो किणी न किणी तो घर रा बे सदस्य वेला। हवे। किणी किणी बे औरत रा पति वेला। हवे। कोई न कोई बहन रा भाई वेला। हवे। और कोई न कोई नगरी रा बे सदस्य भी वेला। हवे। आपरी नगरी है, आप पतो करियो? हाँ, हाँ। मैं अण नगरी रे में फिर देख लियो, किणी घर रे में कोई मौत होड़ी नी है। हाँ। 10 दिनों रे में ही कोई खत्म नी होयो। हवे। और संदू रे माथे आरोप लगा दियो कि भाई संदू मनकों री हत्या करी, फांसी री सजा लगा दी। हवे। थोने कह्यो कण वो मनकों रा माथा काटे? हवे। तो कि म्हारी लड़की कह्यो। थे थारी लड़की री ही मान ली। हवे। कमो कम थे राजा हो। अरे। थोने अण बात री प्रत्यक्ष होणी चाहिए, थोने कमो कम विश्वास होणो चाहिए कि अपणो न्याय कीकर करणो। हवे। थोने तो पतो लगाणो चाहिए। ओहो। राजा कह्यो, बात तो सही है। हवे। इण बात रो आपों ने पतो लगाणो चाहिए। हाँ। अगर संदू ने फांसी दी और बाद में अगर आप पतो लगा लें, कोनी संदू गुनेगार नी हुयो, हवे। तो फिर कांई करो? हाँ, हाँ। अपणो तो जमाई है। हवे। तो राजा आदेश दियो। हाँ। कह्यो, भाई, संदू री फांसी है जकी रोक दो। हवे। उण संदू ने रावळे रे में बुलाओ। हाँ। तो राजा रे आदेश हूँ सैनिक नाठा उठे। हवे। दौड़ता दौड़ता जठे संदू ने फांसी दे नी। हाँ। उण जगह गया। ओहो। उण जगह जा वो सैनिकों ने कहे, बैठा रहो, हाँ। सिपाहियों ने। अन संदू री फांसी रोको। हवे। अपणे राजा रो आदेश है। हाँ। तो संदू री फांसी रोकाई और रावळे रे में संदू ने बुलायो। संदू उण चंद्रकला ने देखन मन में विचार कियो, रे बहन, थू अठे? हवे। तो कह रे भाई, थने फांसी देवण आया और मैं थारी फांसी रोकाई है। हवे। फांसी रोकाई कीकर? हाँ। कीकर कहूँ, जांच किए बगैर। हवे। राजा ने कम कम जांच तो करणी चाहिजे कि माथा बाढ़िया कण, किणने माथा बाढ़िया। ओहो। किणने घर रा सदस्य है, किणने औरतां रा पति है, हवे। किण बैनां रा भाई है। हवे। बे आदमी कुण हा, कऊं नाम हो, हाँ, हाँ। कठे रहता, बोरा घर किया है। हवे। अण चीज रो पतो लगाए बगैर ही थाने फांसी दे। ओहो। इण वास्ते मने बहुत ही बुरो लागो। हवे। संदूक बहुत होशियार हो। हवे। एक होशियार मंत्री रो बेटो हो। अरे। वो कम कीकर हो सके। हवे। राजा आपरा दो चार सिपाहियों ने भेज्या। हाँ। और सिपाहियों ने भेज एन राजा पतो लगायो। सिपाही जान उण महल में गया, किणे? चंद्रकला रे। हवे। चंद्रकला रे महल रे में सिपाही गया। हवे। और पतो लगायो। हवे। कि भाई बे माथा पड़िया कठे। हवे। वे तो माथा भी नी देख्या भाई। हाँ। राजा तो आपरे बेटी रे कहणे उणे आपरे जमाई ने फांसी रो हुक्म दे दियो। हवे। तो बे पूरी पूरी जठे देखण री जगह ही नी। हवे। कोई आळो ही नी छोड़्यो। हवे। हर जठे संभाळ लियो, लेकिन बे माथा मिलिया नी। अरे। इयों करते करते एक चार संदूक देख्या, लकड़ी रा इयों बॉक्स बणावड़ा। हाँ। बोरे बॉक्स रे बारे वो थोड़ो थोड़ो खून बारे आवे। हवे। वो थोड़ो थोड़ो खून बारे आवे। उण मन में विचार देख्यो, ए है तो ए ज। हाँ। बे लकड़ी रे संदूक चार ही उठाया उण सैनिकों, हाँ, सिपाहियों। हाँ। बे संदूक लेन सीधा दरबार रे मां आया। हवे। जठे बा चंद्रकला उठे खड़ी। अरे। और संदूक उठे खड़ो हो। हवे। राजा रा मंत्री, संतरी, हाळी, बाळदी हेंग बे उठे ऊभा। ओहो। और बे सिपाही बे चार ही संदूक ले दरबार रे मां मेल दिया। हवे। राजा कह्यो, भाई, ए संदूक खोलो। हाँ। इन संदूक रे मां माथा तो है ना, चंद्रकला के पतो लगाओ। हवे। पण कम कम माथा तो होणा चाहिजे। अरे। और उणे बाद पतो लगा ले, आदमी दुनिया रे ओळखी घणी है। हाँ। माथा है। हवे। तो राजा री बा बेटी उठे, कुण? संपा। हवे। बा बेटी उठे, राजा कह्यो, भाई, ए संदूक खोलो और माथा बारे काढो। हवे। एक संदूक खोलियो, माथो बारे काढियो, बण माथे रे चौकफेर खून। हवे। पण वो माथो लकड़ी रो। ओहो। माथो ओरिजिनल नहीं। हाँ, हाँ। माथो कोई आदमी रो हो कोनी। हाँ भाई। लकड़ी रो माथो, आंखों एड़ी एड़ी। हाँ भाई। नाक ओड़ो रो ओड़ो बणावड़ो। हाँ। मुंडो बणावड़ो, मुंडे बत्तीसी लगावड़ी। हाँ भाई। माथे में बाल चिपकावड़ा। हाँ, हाँ। है, जठूं गर्दन कटे उण जगह खून लगायोड़ो। हाँ भाई। राजा कह्यो रे, ओ इयों कीकर? हाँ भाई। आपरे जमाई ने, दामाद ने कह्यो, भाई, ओ इयों। हाँ भाई। और थे आ चीज कऊं कारण करी? हाँ। थे ओ लकड़ी रा माथा बणान माथे खून लगान मेल्या क्यों? हाँ भाई। कह्यो, राजा, इणो ही कोई कारण है। हाँ भाई। दूसरो संदूक खोलो। हाँ भाई। 2 नंबर वालो संदूक खोलियो। उणे मांई वो हागे जेड़ो ज माथो। हवे, लकड़ी रो। हागे ही उणियारे रो। ओहो। राजा कहे, एड़ो कारीगर कुण हो? हाँ भाई। एक ही उणियारे रा माथा कण घड़िया? हाँ भाई। उणियारे में फर्क नहीं। हाँ, हाँ। राजा तीजोड़ो संदूक खोलियो। उणे मांई एड़ो रो एड़ो एक चेहरो निकलियो। चौथोड़ो खोलियो, उणे मांई एड़ो रो एड़ो निकलियो। हवे। चार माथा दरबार रे मां पड़िया, चार ही लकड़ी रा। ओहो। और मां थोथ रे मां भूसो भरोड़ो। ओए। राजा मन में विचार देख्यो, रे आ बात होवे न वे कीकर। ओए। आपरे जमाई ने धके हाथ जोड़िया। अरे। के जमाई राजा, म्हारी गलती वेगी। ओए। मैं तो एक मूर्ख राजा हूँ। ओए। अगर राजा मैं मूर्ख नी होतो, ओए। तो मैं म्हारी लड़की रे कहणे थाने फांसी नी देतो। ओए। फांसी रो हुक्म दे दियो मैं। ओए। आ तो धन्यवाद है अण चंद्रकला ने, अण आन वसा दिया। अरे। और अण एड़ी बात करी, उण बात हूँ म्हारी आंख्यों खुल गई, उघड़ गई। ओए। बीजो म्हारी आंखों कहीं खुलती? हाँ, हाँ। जब उण संदूक कह्यो, राजा, ओए। आप होश करो, अतरी बात नहीं है। हाँ। मैं तो आपरे सवालों रा जवाब देवण वास्ते आयो। ओहो। राजा कह्यो, किए सवालों रा जवाब? ओए। के सवाल तो बे ईज। ओए। थे जको थारे पड़ोसी राजा है, ओए। उण राजा री जमीन हड़पणी चावो, उण राजा रो राज थारे अधीन करणो चावो। ओए। उण राजा ने थे एक चिट्ठी रे मां सवाल लिखन भेज्या। हाँ। उण सवाल रो जवाब देण वास्ते आयो हूँ। ओए। राजा रा सवाल किया? हाँ। असल री कमसल कांई वे? ओए। कमसल री असल करणो है। ओए। और गादी रे माथे गधा कीकर बैठे? ओए। और बे साथी कुत्तों रे बराबर कीकर वे? हाँ। जद उण आपरे राजा ने कह्यो, राजा, हाँ। उण जमाई आपरे होरे ने कह्यो। हाँ। असल री कमसल इयों वे। हाँ। मने हंको नी आवे। हाँ। मैं आपरे हो में कह दूं। हाँ, हाँ। क्योंकि आप हो। हाँ भाई। आप असल री कमसल हो। हाँ भाई। असल री कमसल रो मतलब आप हो तो असली। हाँ भाई। लेकिन थोरे मों गुण नी है राजा रा। हाँ। थे कम असल हो। हाँ भाई। राजा कह्यो, कीकर? कीकर कहूँ, थोरी लड़की, थोरे लड़की रे कहणे हाँ भाई। थे मने फांसी रे माथे आदेश दे दियो। हाँ। आ लड़की है, हाँ भाई। आ ई असल री कमसल है। हाँ। एक राजा री बेटी हाँ। और म्हारी पत्नी। हाँ भाई। पत्नी रो धर्म कहूँ वे? हाँ भाई। पति री सेवा करणी। और मैं माथा वाढ लायो तो आ म्हारी पत्नी कम कम देख तो सके ही। हाँ भाई। ए माथा किणरा है, कठूं माथा वाढिया, कठ राख्या, माथा किणरा है। हाँ। आ चीज देखी नी। हाँ भाई। सीधी आप कने शिकायत देन आई। हाँ भाई। और म्हारो फांसी रो आदेश दिरा। अरे। इणे पति सहीजे नी। हाँ भाई। म्हारे हाथे ब्याव करायो तो पतिव्रता धर्म कठे इणो? हाँ भाई। इणो पतिव्रता धर्म तो डूब गयो। हाँ। राजा रे आंखें में पाणी आयो। ओहो। और बा संपा नाम री लड़की बा बोली बोली ऊभी। हाँ भाई। उण हाथे ब्याव करोड़ो। हाँ। बा के पति देव, म्हारी गलती वेगी। हाँ भाई। अरे गलती क्यों हुई? ओहो। म्हारी फांसी वेगी भी तो। हाँ भाई। जद राजा ने कह्यो, राजा, आ तो है असल री कम असल। हाँ। पहले प्रश्न रो थोरो जवाब आयो? हाँ भाई। राजा कह्यो, म्हारे जवाब पहले प्रश्न रो आई गयो। हाँ भाई। दूजो सवाल है कम असल री असल। हाँ भाई। जकी आ है चंद्रकला। ओए। आ तो बेस्या है। हाँ। एक बेस्या री लड़की है। ओए। इणे माँ और बाप रो ही पतो नी है। ओहो। आ कम असल है। हाँ। लेकिन आ है असल। ओए। जके भी माईतों री है, जकी आ असल है। हाँ। इणो बाप कोनी है, आपां ने ठा नी है। हाँ, हाँ। लेकिन आ है असल। हाँ। असल बाप री बेटी है। हाँ, हाँ। जबकि आपरी आंख उघड़ा दी। हाँ। और म्हारे इणे वस में घणो रिश्तो नी हो। हाँ। केवल केवल म्हारी बहन है। हाँ। और मैं आपरे रावळे रे मों रहतो। हाँ। और आ भी उठे जको आपरे दरबार आगरे वे निकलती। हाँ। जण एक दिन मैं ओळखाण करी और म्हारे धर्म बहन वेगी, म्हारे धर्मेलो कर दियो। हाँ। म्हारे बहन भाई रिश्तो है। एक आ बहन, हाँ, आपरे भाई वास्ते दौड़ ने जको आप हूँ भिड़गी, हाँ। कोई मन रे मों डर नी हो। ओहो। अगर आ मन रे मों डर राखती, हाँ। तो थोरे कने थोड़ी आवती। हाँ। थों डर जाती तो आपरो घर ही नी छोड़ती। हाँ। लेकिन भाई ने बसावण खातिर, हाँ। मने बसावण खातिर, हाँ, हाँ। आ आप हूँ भिड़गी। हाँ। इण वास्ते आ कम असल है लेकिन है असल। हाँ। राजा कीकर, आपरे दो सवाल रा जवाब आया? हाँ। राजा कहे, म्हारे दो सवाल रा जवाब आया। आया। हाँ। के गादी रे माथे गधा कीकर बैठे? हाँ। के राजा यूं बैठे। हाँ। देख लो आप एक राजा हो, हाँ। आप कने राजा रो धर्म नहीं है। ओहो। आपने तो आन कह जके रो कहणो मान लो। ओहो। यूं थोड़ी वे। हाँ। आपरी लड़की कह्यो कि म्हारे पति देव ने फांसी दे दो। हाँ। तो आप हुक्म दे दियो भाई फांसी दे दो। हाँ, हाँ। अन चंद्रकला कह्यो कि म्हारे भाई ने बसाई दो, तो आप बसाई दियो। हाँ। जको कहे उणने कहणा ही थे मान लो। हाँ। राजा ने खुद रे भुजा माथे काम करणो चाहिए। फांसी किणने देणी चाहिए, हाँ। किणरी फांसी रुकणी चाहिए। हाँ, हाँ। आ चीज तो राजा ने खुद ने निश्चय करणी चाहिए। हाँ। आप मने फांसी रो आदेश दे दियो, आप तो प्रत्यक्ष ही नी करियो, किणरे परिवार रे मां अणहोणी हुई है, हाँ। किणने खत्म कियो है। और राजा रो कायदो है पहला जांच करने रो। हाँ, हाँ। उणने बाद रे मों मने फांसी दे सको, मने गिरफ्तार थाने करणो। हाँ। लेकिन थे तो फंदे रे माथे चढ़ावण ढूका। ओहो। आण गादी रे माथे तो गधा हरीका ही है। हाँ। आप मनुष्य थोड़ा ही हो। हाँ। राजा गलती मंजूर करी। हवे। राजा ने कह्यो, राजा, थारे तीन सवाल रो जवाब आयो? हाँ, आयो। कि म्हारे तीन सवाल रो जवाब आयो। हाँ। अब चौथोड़ो सवाल है, हात आला कुत्ता। हाँ। सात आला कुत्ता कीकर? के थारा सिपाही। हाँ। थारे कहणे बे उठे मने लेवण आया, उठे मने मारण शुरू कर दियो। ओहो। मने अधमरो कर दियो, मने घायल कर दियो, लातों मुक्कों ठोक ठोक। हाँ। अने ही ध्यान राखणो सीजे, राजा अठे बुलायो है, लेन आणो, मने उठे कूटणो शुरू कर दियो। ओहो। ये तो कुत्ता ही है। हाँ। टुकड़ों माथे पलण आला। हाँ भाई। और कोई कईं ध्यान नहीं है, बुलावणो कह्यो अन थाने जको उठे आन मने मारणो शुरू कियो। हाँ भाई। तो पन्नालाल राजा स्वीकार करी कि वास्तव में ये कुत्ता है। अरे। भाई, आने लेवण ने मेल्या जणो जान लेन आणो सहीजे। हवे। और ए जान लातां मुक्का कण ढूका, उठे कूट में ढूक गया। हाँ। तो राजा बा भी स्वीकार करी। हवे। और राजा कह्यो, भाई, आप यूं करो, हमें मैं 100 ही गुना माफ करो। हवे। हजारों हुई म्हारी गलतियां, हाँ। लेकिन म्हारी गलतियां हमें थे माफ करो। हाँ। तो राजा कह्यो, मैं तो माफ करूं हूँ। उण जमाई कह्यो, हवे। मैं आपने कहूँ माफ करूं, मैं तो आप हूँ उम्र हूँ छोटो हूँ। हवे। और हमें मूं जाऊं म्हारे नगरी। हवे। म्हारे ही उण राजा ने सबक सिखावणो है। ओहो। राजा ही बहुत बड़ी भारी गलती करी के कांई गलती आ करी, म्हारे पिताजी बूढ़ा हा। हवे। राजा रा मंत्री आन दूजा मिनखों रे कहणे, हाँ। म्हारे पिताजी ने राजा उठूं निकाल दिया। हवे। म्हारे पिताजी री तो कोंटा मौत वेगी। हाँ। उण होश हूँ। हवे। लेकिन एड़े मूर्ख राजा वे, उणने सबक तो सिखाणो कि नहीं सिखाणो? हाँ। तो उण राजा कह्यो, भाई, म्हारी बेटी ने हाथ लेन जाओ, हाँ। संपा ने। हाँ, हाँ। तो बेटी ने मैं ले जाऊं। हाँ। तो उण बेटी ने उण हाथे बहीर करी। अरे। संदू रे हाथे संपा ने बहीर करी। हाँ। और बेटी री विदाई करी ने राजा ने ठा पड़्यो, बेटी री विदाई कितनी दुखदाई वे। हवे। अगर इने जमाई ने खत्म कर देता तो बेटी ने बेरकी ब्याव करता, बेरको परणावता। हवे। लेकिन एक चंद्रकला रो भलो वे, जको म्हारे जमाई ने बसाई दियो। हवे। तो हाथी, घोड़ा, रथ, पालकी, बे हेंग हाथे रवाने करण ढूका। हवे। उण समय रे में उण संदू कह्यो, हवे। आप दो किने हो? म्हारे धन मेलूं कठे? अरे। म्हारे कोई जगह नहीं है। आहा। उण राजा कह्यो, मैं तो आधो राज ही देऊं। हवे। अरे राज बीजो हेंग भलो ही देजो, पण हमार म्हारे मेलण ने जगह नहीं है। हवे। मैं तो खुद एक ब्राह्मण ने घरे मोटो होयो हूँ। हवे। म्हारे माई तो छोटे रे गया परा। हाँ। मैं उठे जाऊं, उण राजा ने सबक सिखाऊं, उण बाद रे मों हवे। ओ थारे दियोड़ी चीज वस्तु लेन जाऊं। लेन जाऊं, मैं जको स्वीकार कर लेऊं। हवे। तो संदू और संपा दो ही उठूं रवाना होया। हवे। बेता बेता उण आपरी नगरी रे मों गया परा। हवे। जके नगरी में वो संदू मोटो होयो। हाँ। पहली प्रथम जान उण ब्राह्मण ने घरे गया। हवे। और ब्राह्मण ने पगे पड़्या, नमस्कार किया, दंडवत करया। हाँ। और उण ब्राह्मण देवता ने कह्यो, हे ब्राह्मण देवता, अरे। मैं आपरो लड़को हूँ, आप म्हारे धर्म पिता हो। हवे। और आपरी बहू है। हवे। मैं ब्याव करन आयो हूँ। अपणे नगरी रा राजा ने एक सवाल पूछ्यो। हाँ। उणीज राजा री लड़की हूँ ब्याव करन आयो, इणरो नाम संपा है। हवे। तो वा ब्राह्मण ने घरे बा लड़की रे। हाँ। और वो संदू हवे। सीधो राजा रे दरबार में गयो। ओहो। राजा रे दरबार में जान राजा ने कह्यो, तो वो संदू सीधो दरबार में आयो। हवे। दरबार में आ और उण राजा रे धके हाथ जोड़्या। ओहो। राजा ने कह्यो, राजा, आहा। मैं आपरे कनूं एक न्याय चाहूँ। हवे। म्हारे न्याय करो। ओहो। राजा कहे, मैं थारो न्याय करूँ कऊं? हवे। बोल, थारे कऊं न्याय करनो? आहा। उण राजा ने कह्यो, राजा, हवे। मैं वो ही लड़को हूँ, आहा। जको आपरे दरबार में बीड़ो खादो। हवे। कि बीड़ो खादो? कियो लड़को? हवे। कि मैं लड़को तो वो हूँ, हाँ। जका आपरा मंत्री हा। हवे। पहला। हाँ। और बूढ़ा अवस्था हा, और बूढ़ी अवस्था रे मों थे उण मंत्री ने बाहर निकाल दिया। हवे। छुट्टी कर दी। हाँ। उण मंत्री रो लड़को हूँ। हवे। और म्हारे न्याय चाहिए। हवे। न्याय कीकर? उण लड़के कह्यो, आपरे जो मंत्री हा, हाँ। वे म्हारे पिताजी हा। हवे। और म्हारे पिताजी ने थे बाहर निकाल दिया। हवे। इणरो कारण कांई? हाँ। इणरो म्हारे न्याय करो। हवे। जद उण राजा कह्यो, भाई, हवे। न्याय तो करूँ, हवे। लेकिन थे जवाब नहीं दियो, थे वो बीड़ो खादो। ओहो। उण बात रो जवाब दियो कोनी थे। हवे। कमअसल कऊं वे, असल री कमअसल कऊं वे, कमअसल री असल कऊं वे। हवे। गादी रे माथे गधा कीकर बैठे और साथ आला कुत्ता कीकर है। हवे। जद जके राजा ने उण सबक सिखायो, बा राजा री बात सब बताई दी। हवे। और कह्यो, राजा, मैं जठे भी आपने उण सवाल दिया हा, हाँ। उण राजा ने ठेठ जान मैं जवाब देन आयो। असल री कमअसल कऊं वे, कमअसल री असल कऊं वे। हाँ। गादी री माथे गधा कीकर बैठे और साथ आला कुत्ता कीकर वे। हवे। वो मैं सब बतान आयो हूँ और हमें मने न्याय चाहिए। राजा कह्यो, अरे मैं न्याय थारो कांई कर सकूं? हवे। राजा ने ठा हो मने बसाई दियो। हाँ। अगर वो सवाल रो जवाब नी दिया वेता, तो राजा री नगरी रे माथे हमलो हो जातो। ओहो। और सवाल रा जवाब दिया, तो राजा री नगरी बस गई। ओहो। राजा री नगरी रे माथे हमलो नी हुयो। इण वास्ते राजा कहे, थारो सवाल रो जवाब देऊं और आपरो न्याय करूं। हाँ। आपरी सैनिक, आपरा हाळी बाळदी संतरी पूरा दरबारियों ने बुलाया। हाँ। कहे रे वो अपने मंत्री रो बेटो है। हाँ। और वो आपरे बाप रो न्याय सावे। हाँ। वो न्याय कीकर दो? हाँ। तो राजा री असमंजस होगी, अने न्याय दो कीकर। हाँ। भाई, अब निकालियो जको तो राजा कह्यो, भाई, मने माफ कर, और मैं अने दरबार रे मूं थारे पिताजी ने बारे निकाल दियो। हाँ। हमें दंड तो हमें थारे देणो जको दो, तो के आपरे नगरी में दो चार लोग है, हाँ। वो लोग आगा पाछी करन बारे निकलायो। हाँ। तो बोने दंड उन्हें कह्यो, थू ही दे, कीकर दे सके। हाँ। तो के मैं पूरी नगरी ने सबक सिखाऊं। हाँ। तो राजा कहे, भाई, पूरी नगरी ने सबक सिखा दे। हाँ। तो उन लड़के कांई कीनो? हाँ। राजा ने कहे, राजा, आपरे खजाने री, हाँ, मने पहलो साबियों दो। हाँ। साबियों दो, उन्हें बाद रे मो, हाँ, मूं सबक सिखा दूं। हाँ। तो खजाने री साबी लीनी, हाँ, और उन आदेश दियो। हाँ। पूरे नगर रे मो, गांव गांव रे मो ढिंढोरो पिटवायो, हाँ, के राजा रे खजाने री साबियों है मारे कने। हाँ भाई। और मैं रोज री एक एक मोहर सब घर ने देऊं। हाँ भाई। लेकिन एक शर्त है। हाँ, हाँ। जिन्ने घर रे मो 60 बर ऊपर मिनख नी होणो चाहिए। हाँ भाई। और माथे रे मो टाट नी होणी चाहिए। ओहो। दांत मुंडे रे मो पूरा होणा चाहिए। हाँ भाई। कमर ओटी नी होणी चाहिए। हाँ। लकड़ी रे माथे हालणा नी चाहिए। हाँ भाई। और शरीर रे मो कोई रोग नी होणो चाहिए। हाँ भाई। उन मिनख ने एक मोहर देऊं, आ बोलो बोलो लेन जाणो। हाँ भाई। पूरी नगरी रे मो ए हमासार पुगा, बूढ़ो तो हर घर में वे, वे क्यों कोनी? हाँ भाई। किणी घर में बूढ़ो नी वे तो माथे में टाट हो जावे, हाँ। माथे में टाट नी वे तो रोगग्रस्त वे, हाँ भाई। कोई न कोई तो कमी वे ही वे। मो महात्मा कहे नी, कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना फिरे उदास। उदास। थोड़े थोड़े सब दुखी, पछे सुखी राम का दास। दास। हाँ भाई। थोड़ा थोड़ा तो हैंग दुखी हा। हाँ। हमें उठे कोई लेवण नी आवे और पूरा नगरी रा लोग भेळा होया, हाँ, और दरबार में आया और राजा ने कहे, राजा, हाँ, मने बात समझ में आई थी। हाँ, हाँ। और अपनी सब गलती है, अन मारी गलती आ मंजूर है, अन मने मती दंड दो। हाँ भाई। तो उन्हें संदू ने बुलाया, संदू, अरे। पूरी नगरी रा लोग समझ गया और गलती स्वीकार कर दी। हमें जो भी करनो जको करो। हाँ भाई। तो संदू कह्यो, आपने गलती एहसास होगी गलती रो, तो मारे तो कांई कोनी करनो। तो नगरी रा लोग हैंग भेळा होया, भेळा हो उन संदू ने, संदू रे पिताजी जठे मंत्री हा नी, हाँ भाई। उन हागे गादी रे माथे बैठायो। ओए। हागे मंत्री रो पद दियो और संदू उन राजा रा मंत्री बन गया। जठे वो आपरे हारो हो। ओए। उन संपा ने परणीजन आयो। ओए। उन जगह पासो आपरे हारे गयो। ओए। और राजा जकी भी चीज भेंट रूपी दीनी, आहा, बा स्वीकार करी और राजा बारे गांव दिया उन्हें। ओहो। क्योंकि वो असली आदमी हो। ओए। राजा उन्हें बारे गांव दिया और बारे गांव रो बो उठे राज करे। अन कदी कदी उन राजा रे दरबार रे मावे, राजा रो बहुत बड़ो मंत्री हो। ओए। क्योंकि वो एक असली बाप रो हो। हाँ। और आपरे पिताजी रो आज्ञाकारी पुत्र हो। ओए। इन वास्ते उन्हें ऐसी जो पासी मिल गई। तो अपने हैंग भाई सेणों हाथ जोड़ निवेदन है, आपने बात आ केड़ी कोई लागी आप कमेंट करन बता दीजो। आशा करूं, उम्मीद है आपने वो वीडियो सोको लागो वेला। अगर अच्छो लागो है तो इन चैनल ने सब्सक्राइब कर और घंटी रो एड़ा ही वीडियो देखने वास्ते इन चैनल रे हाथे जुड़े रहिजो। पासा मिलोला अगले दिन एक नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।